देखी अपन भारत देश क्षमा के भंडार हो। ये बेरा जौन भी कुछ होता केहू के संगे कौनो देश के संगे अपन भारत को गद्दारी नहीं कैले। काहे कि ये मोदी सरकार है ना जी। मोदी जी गोदी में लेता है। जिकरा पैसा नु आशा ना रहे ऐसा उम्मीद ना रहे वो ये बेरा कुछ कह गई। एकरा बाद भी ओकरा के सुधरे के मौका दिया। अपना देश के जवान के विषय में अपना मंडली के संगे बैठ के हम विजय बैरागी कुछ कहे के चाहता नहीं। राइटर हमार प्रेमी विजय सिंह जी लिखत नहीं। कैसे हो कि चीन गदार से न रहे उम्मीद, चीन गदार से न रहे उम्मीद, जवान याद शहीद हो गई। अभियंता जी कहले बड़े कि पाकिस्तान भी जाके मिलल बा, संगे संगे नेपाल भी मिलल बा, जबकि नेपाल के आधा से अधिकतर लोग बिहार में बा। बिहार में ना अपना भारत में बा। बाबू हो ऐसे भारत देश वासी के कहना बा भैया मौका के तलाश हो लोकरा। ऐसे भारत देशवासी के कहना बा कि कोटी भारत में लद्दाख की रस्सी, कोटी भारत में लद्दाख की रस्सी, जवान याद शहीद हो गई। कहे के बाद किसी न के समान पर लग जाई तब देशवासी के दिल में आई
देखी भैया हाँ। सारा देशवासी के कहना भाई हाँ। कि जौन भी सामान चीन से आवता हाँ। ओकरा के यूज ना कइल जाई, हाँ। सामान पर रोक लग जाई। तो अब बंद होई चाइना से खरीद, अब बंद होई चाइना से खरीद, जवान याद सही गाता बहुत बा, कहे ना सकी आदमी कहला से कम पड़ जाला। एगो भारत के वासी एगो नागरिक कहले कैसे हो, माई मनवा में करो जनी हर बंदा जवान हो जवान